नहीं दिखाने के लिए, हर कोई रोता नहीं आंसू बहाने के लिए। अरे रूठने का मजा तब आता है जब कोई एक हो अपना मनाने के लिए। कि कैद में हो बुलबुल, कैद में हो बुलबुल तो आरजुएं परवाज हुआ करती है। कैद में हो बुलबुल तो आरजुएं परवाज हुआ करती है। हर कोई ताजमहल तो नहीं बनवा सकता, पर हर एक दिल में एक मुमताज हुआ करती है। कि हर कोई ताजमहल तो नहीं बनवा सकता, पर हर एक दिल में एक मुमताज हुआ करती है। बोलो। और ये राहुल की तरफ से शायरी, बहुत बहुत धन्यवाद है। राहुल बरखेरा, पंकज गुदनवा, अच्छा, गुंदरापुर, निर्मल बरखेरा। हाथों में पेन उनके बजता है निराला, सूरत तो काली है पर पाउडर का है उजाला। बहुत बहुत धन्यवाद है, लेकिन फिर भी तुम्हें परख नइयाँ चीज की। हैं? जा परख नइयाँ के करिया आदमी होए, पाउडर मुँह पे लगा रहत, पूरो आंग तो करिया दिखात, पूरे आंग पे तो नहीं छप उतरत। बोलो। लेकिन काय बोलो? अब हम तुम्हारी हकीकत बात सबके सामने रख रहे। अच्छा, हमारी हकीकत? हाँ, कि तुम मतलब अंदर से कैसी हो? कैसे हैं हम अंदर से? बाहर से तो सब तुम्हें देख ही रहे कि तुम कैसी हो। हाँ। और तुम्हारे अंदर को पतो हमें है, इन सबको नहीं है। अच्छा, सो आप बता रहे हैं हमारे अंदर की बात। अब हम बता दें कि अंदर तुम कैसी हो। का बता रहे हैं? अरे मायके लपके रहे कई छैल। ए, हमारे ते? मायके में। मायके की कोनो इतनी सी बात नहीं कह पे। इतनी हेड़ी सी पछियानी रही तुम्हें। हाँ। मायके लपके रहे हैं छैल, अरे मायके लपके रहे हैं छैल, और ऐन मजा लूटत रही पैल। ये भैया कम नहीं है। कम नहीं है। जे इनने जब जे कुंवाई हती, अपने बाप के गए, हाँ। मस्तापुर में। बाप के ते कुंवारो तो सबको रहत, तुम भी तो अपने बाप के ते कुंवारे हते। नहीं। हाँ। तुम्हारी कहानी। का हमारी कहानी? अरे मायके में लपके ते छैल। ए, फिर? हम कहे टाकीज सी खुली हती, टाकीज खुले जैसी। टाकीज? लेन लगत आदमन की फिल्म देखबे, ऐसी लेन लगी हती गए। तो तुम्हारी टिकट को नंबर तो जिंदगी में नहीं लगने तो। तो हमने कौन नंबर लगा हुआ है? फिर? अरे मायके के लपके रहे छैल, ऐन मजा मारत रही पैल। काय? तुमरे मन में भरो है मैल। बिल्कुल नहीं भरो मैल। मैल या भरो। हमारा मन एकदम साफ है, लेकिन हम आंखन देखत माछी नहीं खा सकत। तो काय हो खा रहे हैं? ऐसे तो कह रहे, मायके में लपके रहे छैल। और? ऐन मजा लूटत रही पैल। ऐन मजा लूटत रही पैल। लेकिन अब नहीं लूट पे हमारे से आगे, अब कंट्रोल में रहने आए। अच्छा। और क्या? और जो लूटबे बारो अगर आदमी होवे, उखा को रखा पउत का, जो बताओ पहले, नहीं रखा पउत ना। और जौन आदमी अगर मतलब टिकट पे काम चलत होए, तो फिर बात अलग हो जात। टिकट वारो काम राजा बहुत खतरनाक होत। बताओ कैसे हो? बता रहे, सुनो। इनके मन में भरो है मैल, तुमरे मन में भरो है मैल, मैं ना जानत तीजा पैल। तुमरे मन में भरो है मैल, मैं ना जानत तीजा पैल। और ये 51 रुपया पेंटर विष्णु आर्ट भैया धौलपुरा शायरी लिख रहे हैं। गुल गया गुलशन गया, गुल गई होठों की लाली, होठों की लाली, मेरा पीछा छोड़ दे, हो गई बच्चों वाली। बहुत बहुत धन्यवाद है भैया। तुम्हारा पीछो कोनो नहीं छोड़ रही कि तुम कोनो को पीछो नहीं छोड़ रहे हैं? बे तुमसे है कि अब तो पीछा छोड़ दे, तू होगी बच्चों वाली। बे हमसे कह ही नहीं सकत। लेकिन बोलो। मायके के लपके रहे छैल। एन मजा लूटत रही पैल। लूटत रही पैल। का लूटत रही बताओ? हम बता रहे हैं। हाँ। अरे पैल की छोड़ अबे लौ लपके। बड़े राजा जी कह तो रहे के पहले की तो छोड़ो, अबे तक लपके। काय हम ऐसे हते का पहले? अच्छा, अब सादा हते। बोलो। पैल की छोड़ अबे लौ लपके, तोरे लगा है नंबर सबके। हकीकत तो कह दो राजा के हकीकत में नंबर है। हमके जितने लड़े संग के छैला हते तुम्हारे, हाँ। उनके नंबर तुम्हारे मोबाइल में आज फिट है। पहली बात तुम जा बताओ कि हमारे फोनन पे तुम्हारे परिवार के अलावा कोनो को फोन नहीं आउत हो तो बात। हमारे परिवार के नहीं लगाउत फोन तुम्हें कबहूँ। कसम खा के कह दो। अरे तो तुम काम पे तो लगाओ। तो काम पर है लेकिन लगाउत तो हैं। हम तो उनकी बात कर रहे हैं जो उनमें संगे खेलत ते। का खेलत ते? गिल्ली डंडा। गिल्ली डंडा हमने जीवन में नहीं खेलो। तुमने इतने डंडा घुसवाए अपनी गुल्ल में। हाँ। कि हमके पसा के धर दे। ना तुम हमारे घर न जाओ, ना हम तुम्हारे घर न जाएं, ना तुम उनके घर न जाओ, ना वे तुम्हारे घर न जाएं। तुम हमारा खाओ, तुम हमारा खाओ, हम तुम्हारा पिए। का करें? तुम हमारा खाओ। का खाओ? और सांझ से तुम जियो, और सांझ से हम जिए। वाह। जा बात जमी है इनकी। सुनो। बोलो। अरे पैल की छोड़ अबे लौ लपके, तोरे लगा है नंबर सबके, नंबर सबके री नंबर सबके। इसे हम जान गए। का जान गए आप? अरे बदमाशन है ते बिगड़े। इतने बिगड़ेला भी नहीं है जितनी आप कह रहे हैं। एक नंबर। बोलो। बदमाशन है ते बिगड़ेल, एन मजा लूटत रही पैल। काए? बोलो। जो सक कड़े न तुमरो सांसो। हैं? अगर तुम्हारी जो सक सही नहीं करी तो? हम शक कहूँ करती नहीं है। शक नहीं कर रहे हो, फिर जो का कर रहे, शक ही तो कर रहे हैं। हम हकीकत बात, शक नहीं पे नहीं कहूँ नहीं जात। सुनो। बोलो। जो सक कड़े न तुमरो सांसो, हुई है फिर सुनो ढंग को तमाशो, ढंग को तमाशो राजा। रहे हो तुम। खुद बिगड़ेला धरो न सैर। अच्छा, हम यहाँ बिगड़ेला? बिगड़ेला तो होई जनम के। इतन में से एक आदमी भी अगर कह दे का? कि राजा बिगड़े हैं। नहीं, तुम तो इतने बिल्कुल। तो हम माने। पूछ लो, सबरे कह दें। एक आदमी नहीं कह सकता भैया हम बिगड़े हैं कि सही है। बिल्कुल सुधरे या फिर रहे। बिगड़ो को है वो। अच्छा, सही कह रहे हैं। अरे नजर के सामने जिगर के पास कोई रहता है, वो हो तुम, तुम, तुम। नजर के सामने जिगर के पास। धरो नशैल। नशैल मतलब नशा कहे। खुद बिगड़ेला धरो नशैल, मैं ना जानत तीजा पैल। तुमरे मन में भरो है मैल, मैं ना जानत तीजा पैल। लेकिन काहे? बोले नहीं आवे, कौन आया है? सुनो। और ये भैया राहुल बरखेरा, पंकज गुंदरापुर, सचिन गुंदरापुर, तीन जने पार्टनर हैं, 20 रुपया दे रहे हैं, अच्छी बात है, बहुत बहुत धन्यवाद है, स्वागत वंदन है। शेर तो देखो कितनो लम्बो लिखे हैं, तीन जनन के नाम भी रिकॉर्ड करो ना, शेर भी रिकॉर्ड। बोलो। हंसते रहें आप हजारों के बीच में, जैसे हंसते हैं फूल बहारों के बीच में। रोशन रहें आप जमाने में, रोशन रहें आप जमाने में, इस कदर जैसे रोशन है चांद सितारों के बीच में। बहुत बहुत धन्यवाद है हमारी तरफ से। लेकिन हम तो ऐसे फंस गए तुम्हारे संगे। कैसे फंस गए? किस्मत वालों को अरे किस्मत वालों को मिलती है एक पतिव्रता नार। किस्मत वालों को मिलती है एक पतिव्रता नार। और? अरे किस्मत के मारों को, जैसे हम हैं। हाँ। किस्मत के मारों को मिली दोषी छिनार, किस्मत वालों को मिलती है एक पतिव्रता। लेकिन काहे बोलो? जौन तुम कह रहे हैं कि हम यहाँ बिगड़े, हम नहीं बिगड़े। को बिगड़ो? बता रहे। बोलो। अरे तुमने नए नए खूबई ढूंढे। क्यों ढूंढे? हम कहे इतनी अदला बदली गई। हाँ। कि रिकॉर्ड टूट गो। तनक तो सत्य बोला जाओ, रिकॉर्डिंग हो रही है। जब तो सही है। बोलो। अरे तुमने नए नए खूबई ढूंढे, अरे तुमने नए नए खूबई ढूंढे, अरे जवान तो छोड़ न बूढ़े छोड़े। जवान तो छोड़ो। इतनी अदला बदली, इतनी अदला बदली गई। कितनी करी? हद कह दी भैया, इसे हमने लिखो। का लिखो? कि तुमने नए नए खूबई ढूंढे, और जवान तो छोड़े ना छोड़े बूढ़े, जवान तो छोड़े ना छोड़े बूढ़े। आदमी जो ही देखत होत कि जो हम लायक है कि नहीं है, इनने जो नहीं देखो कि जो हम लायक है कि नहीं है, आन दो, चले आन दो, चले आन दो। अच्छा। हाँ। तो तुम्हारे लगा कहाँ से आ गए? हमारे लगा तो फिर है अड़फड़ा। अच्छा, अड़फड़ा हम पे गए तो हमसे बेकार तो तुमको आए जो हमें राखे। तुम्हारी कहानी पूरी सबका पतो है। हाँ, बिल्कुल। बोलो। कि ऐसी जा बिगड़न बिगड़ी भैंसिया। कैसी? ऐसी जा बिगड़न बिगड़ी भैंसिया, बिगड़ी भैंसिया। बिगड़ी के नहीं? बोलो तो फिर हम बता रहे हैं। मोबाइल खींच लो भैया वो। ऐसी जा बिगड़न बिगड़ी भैंसिया, वो छोड़े ना ईने सगे मौसिया। अच्छा, ओए, काय की ओए? तुरंत ओए। हम भी कह रहे सो ठंडो जीव तो माफ हो जात। बोलो फिर, हम बता रहे हैं। लेकिन नहीं, नहीं, लेकिन नहीं, जौन बोल रहे बा बोलो। हम तो जागे। बा नहीं कह रहे, जौन कह रहे बा बोलो। बोलो, बोलो। तुमने नए नए खूबई ढूंढे, जवान तो छोड़े ना छोड़े बूढ़े। अरे डारी कुचर ठलुअन ने गैल। तुम्हारे घर की। का? अरे डारी कुचर ठलुअन ने गैल, एन मजा मारत रही बैल। हेलो, पहले तो सुनो अपनी लाइन, जौन कह रहे थे तुमने मौसिया नहीं छोड़ी। सही तो हो गई। नहीं, नहीं, तो ऊको भी प्रसाद तुम ले लो। अच्छा, प्रसाद दे दी तुम? हाँ, वही चीज को जो तुमने बांटी है। तुमने प्रसाद कह दओ तो हमने पूरा भंडार पका दओ तुम्हें। सुनो पहले। तुम प्रसाद इतेक सो देओ। इतना तो बहुत कर रहो लगने। हम दे पूरा भंडार। भंडार हम तो संभालें। हमारा बहुत बड़ा भंडार है। वो हमें पतो है। हमारा कम पे तो हम बड़े आजा को दे संगे भंडार। गुंडियाँ हैं उनको। तो फिर कल्लू को भंडार वो बड़ो है। हाँ, उनकी मानी। बोलो। हाय। ऐसो बलम जो बिदो चूतिया। हैं? ऐसो बलम ते बिदो चूतिया, नीम की दातुन घिसत है पिया। ऐसो बलम ते बिदो चूतिया, नीम की दातुन घिसत है पिया। ऐसो बलम मिलो। और का, वो नीम की दातुन घिसत है पिया। तो नीम की दातुन तो फायदेमंद हो। वो तो है फायदेमंद, लेकिन अब आजकल कोऊ करत है का? और ये जितेंद्र सेन डुंगरिया, सतीश सेन अस्कौपुरा, अपन गढ़ी में राजा मढ़ी में, बिल्कुल आपकी फरमाइश पूरी की जाएगी। बहुत बहुत धन्यवाद है। 51 रुपया है भैया की तरफ से। तुम कौन सा आ जिया हो? वही गिनती में तो तुम आओ। का? चली गई लाइट, बुझा दो दिया। बस, हमें लगा तुम्हारी भी लाइट चली गई। लेकिन आखिरी बात हमारी सुन लो। अपनी तो सुन केऊ जुगाड़ें। क्या कमियां हैं क्या? जो नहीं समझियो के लिए तुमैया हो। कई जुगाड़ें हैं ऐसी अपनी। और क्या? कितनी है जुगाड़? अनगिनती। अपनी तो सुन केऊ जुगाड़ें, तो जैसी हैं 13 रांड़ें। केऊ जनी। अपनी तो सुन केऊ जुगाड़ें, तो जैसी हती 13 रांड़ें, तो जैसी हती 13 रांड़ें। अरे बुंदेला कत बात जमे, अरे बुंदेला कत मिली चुखरेल। चुखरेल है एक नंबर की। इतनी बातें कत रत, इतनी बातें कत रत। हेलो। लेकिन काई? ठाड़े हो जाओ, जैसे ठाड़े थे वैसे ही। खड़े हो जाओ बड़े राजा। तुम इनसे प्यार करत का? का तुम इनकी पक्ष कर रहे हो आगे? का करत तुम हल कैसे? का? किसे? कितो पद लगा रहे हैं। लुगाई या लड़की? अब एक कहूँ भी मिल जाए तो कोनो लड़का इतने अच्छो पद अपनी मताई बहन को ना लगाएगा। आप दीदी, कब ठाड़ी हो के आपको कहाँ जाना है? भले ही बा चीनत हो या उसे मतलब नहीं आ, पर बे बारी हुई है, बा लिफ्ट नहीं दे, पर पूछे कि आपके भैया नहीं आए क्या आज? ऊखो आप लगा सो जी, हमें भी लगा रहे हैं। सो हट। को? किते? तुम का खाते हो ते? और जब धचकाओ तो जब। जी, ये तो बदमाश हती। भगवान कसम जी, के तो सही रे, काऊ तुम ई जुगाड़ में मारते जो झटका सो। हम तो जानत ही कि भैया हल रही सो केऊ घलत सो बा घल रहे जी। हाँ, जब जी अक्सर बस में आउत, और जिते लुगाई ठाड़ी हुइएं, उते जी ठाड़े होत। लोगन ना तो तुम कहो, काय को दावा सो कहला, बस भैया का लुगाई नहीं ठाड़ी, कहला भैया कड़ जाओ पीछे बाई से आए। और ये बैरन हो गई चौंदैया मैं कैसी करूं, बिल्कुल फरमाइश पूरी की जाएगी। सम्माननीय पंकज मामा, राहुल खैरा से, पंकज गुंदरापुर और भैया का लिखे जो खान साहब गुंदरापुर सेन अड़वाहा, इनकी तरफ से आए हैं। बहुत बहुत धन्यवाद है मामा जी के लिए हमारी तरफ से। दूल्हा के मम्मा हुइएं जी। लेकिन काय? अपनी तो है केऊ जुगाड़े। हैं? अपनी तो सुन केऊ जुगाड़े, तो जैसी 13 हती रांड़े। और? बुंदेला कत मिली चुखरेल। ए? का? तुम यहाँ कुंवारा है, तुम धक्का की लगे कि हम ऐसो ऐसो हुदा देते। आ तो बदनाम तो कहें तुम। अबे नहीं भुनसा हो जान दो, रात में तुमसे साजी ते तई बैठे हम। हाँ, कोनो चार जने आ जाए तो ठाणे ठाणे मूतन लगो। बहन की माँ, वो का। बोलो। बुंदेला कत मिली जा चुखरेल, एन मजा लूटत रही खेल। काए? बोलो। हम तो जा कह रहे, तुम कह रहे कि मिली का मिली चुखरेल। चुखरेल। लेकिन हमें ऐसो पतो अगर होतो राजा तो सुन लो, का बड़े राजा। का करती तुम? करते हम बता रहे, सुनो। पेल डारते जो ऐसो अड़ुगा। ऐसे ही मर जाते तुम रड़ुगा, ऐसे ही मर जाते तुम रड़ुगा। अच्छा, हमारा ब्याह नहीं होतो? नहीं। रड़ुगा मैं जाती। खुद ही ब्याह में करती फेल। पर हाँ, तुम शादी कैंसिल कर देती। कैंसिल के, हमें बिल्कुल फाइनल ही नहीं करने जा। बोलो। खुद ही ब्याह में करती फेल, मैं ना जानत तीजा पेल। खुद ही ब्याह जा करती फेल। मैं ना जानत तीजा पेल। हम कह लगा इतनी एलर्जी है। का? अरे तोखां इतनी चढ़ी जो खुंस। तो? खुंस को मतलब वो गुस्सा। अच्छा। अरे तोखां इतनी चढ़ी जो खुंस, अबई राख ले दूसरो मुंस। हट। जा रही गए तो चली जाना हो गए सी। मेहरबानी हो गई टीकमगढ़। अबे बैरन हो गई जो दैया मम्मा दे गया का पैची। तो वही तो कह रहे। बैठी ऐसे इंतजार में। अच्छा, गोंदरा पोता चलो। गोंदरा पे। जी गोंदरा बाया बैठे। सुनो। बोलो। अगर चढ़ी तोय जादा खुंस, अबई राख ले दूजो मुंस। अबई हाल राख लो हम तो कर। अबई राख लें। होगा। लेकिन हम जा कह रहे, सुनो। बोलो। और फिर जी ऐसी जगह में बड़े राजा। बड़े राजा, तुम का कह रहे हैं? मजा नहीं ले, वे तुम्हारा मजा देखें कि जे तो बस की कछु नहीं है, जे कहा उसी बम का। सही।